ओम जय श्री कृष्ण चंद्र श्रीमद्भागवत चतुर्दश स्कंद दशमोध्याय प्रथम भाग। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। विष्णुरचरणो करि धीरमति श्री कृष्ण चरण चाहि आरंभिले स्तुति। हरिणय ब्रह्मया शरीर जात होई सर्वसृष्टि विधान करई आज्ञा बही। एन सेहि नारेत सुहि अन्नदाता। नमस्ते हिरण्यरूप सृष्टि पिता माता। हिरण्यरूपतुर सृष्टि संहारिणी महाप्रभंकर आत्मा बहुत कारणे। एनो भूतंकर गति प्रतिरूप होई क्षिति कुति विष्णु गर्भ सेहि। सृष्टि संहारणे कृष्ण रूप जित होर। महाभारत हि विष्णु कुंभकर्ण रूप असुर महाभावग्नि स्वरूप। चैत्रतमसे धन कुठारल्प सारंग धन हरिण रिपुवाराणसी। कौमादिक गरातीय दैत्यबलध्वंसी महादैत्यनाशनेशि नंदकरारोहण। नमो लक्ष्मीपति दैत्यंकरनिशूलन। वासुदेव नमस्तुभ्यं देवकी नंदन। पद्मावती अनिरुद्ध अभक्तकारण। कंस केशिचारुण पूतना दर्पहारी। निगूढ़ बंधन पिता मातंकोद्धारी। दामोदर ऋषिकेश गोविंद अच्युत। हे माधव अनंत दैत्यंक प्राणहत। नारायण नरक नाशन पापहारी। वामनाय नमस्तुभ्यं नमो नरहरि। अनंताय अनंत शयन वनमाली। लक्ष्मीवल्लभ लोकगर्व हेलिरली। शिशुपाल प्राणहत असुरनयन। दानवान्तक श्रीकृष्ण जय नारायण। मुकुंद परमानंदय नंदबलाबालो। नमस्ते पुंडरीकाक्ष वदन येन्द्रकालो। नमस्ते गोपाल रूप वेणुवाद्यकारी। राम रघुनाथ जी रावण प्राणहारी। बलि बलभद्र नाम बरातिप्रिय। बलि यज्ञ भंजन ये भक्तय नरय। रणप्रिय हिरण्याक्षशिपु विदारण। नमो ब्रह्मण्य देवाय
রক্ষগো ব্রাহ্মণ সত্যযোগী ব্রহ্মরূপ অন্তরিক্ষে সকল জগৎ জীব পালতু প্রত্যক্ষে সহস্র শিরে নম সহস্রবরায় সহস্রবাহু নাসিকা সহস্রশ্রবণ বিষ্ণুশ্রবায় নম গরুড়বাহায় বিশ্বকসে নমো জগন্নাথ জনার্দন ত্রিবিক্রম সত্য নমো নমঃ সত্যপ্রিয় অনেক প্রকারে ধ্রুব করে স্তুতি জয় বহু স্তুতি করে ধ্রুব মন রহিল নিশ্চয় গোবিন্দ পারে চিত্ত সমর্পিল এই মন্ত্রে ভক্তি ভাব গোবিন্দ জানিলে গরুড় তুলি ধ্রুব সমীপে মিলিলে ধ্রুব কুল গাই হরে কোমল জলরম্ভিয় বাক্যে প্রভু নারায়ণ শ্রী ভগবান বাচ শুনহি বালক মো জানহি তু ভুবন ঘোর তপ কর তুমি জননী বলিন তোর মন বাঞ্ছাত জানহি মো বলি ধ্রুবলোকে বসাহিবি জননী তুলে ধ্রুবলোকে অধিকার তোর হইলা কতি কল্পন্তইয়া কেহি ন পাইলা তোর পিতৃ পিতামহ অগোচর স্থান শিবলোক ভুঞ্জি নিত্য বসতু আসন স্বর্গলোকে উদ্ভগতি মর্ত্যলোকে চল ত্রৈলোক্য প্রলয়কারে ন জলে অনলে শিশুমায় চক্রবশ অধিকারী শ্রীচক্রভমরে ভূমি শশী দিবাকরে গ্রহরক্ষ ঋষি যোগী ভবন সহিতে জ্ঞান নিবিধন সন্তি সমীরণ যন্তে সেই স্থানে বসগ্রহ চক্রিত প্রত্যক্ষে কোচের মনোরথ পূর্ণকল্প সংখ্যে পূর্ব মহাদেব হরে সে স্থান মোহর মহিদেলি ধ্রুবত নিশ্চয় কর ওম জয় শ্রী কৃষ্ণ চন্দ্র